राम राम जी सबने, दिव्या बावता चैनल में आपका स्वागत है। ठीक ठाक हो सारे? उम्मीद करूँ बढ़िया है। जो मैं या स्टोरी लेके आई हूँ, या स्टोरी है पूजा नाम की लड़की जो कि गुड़गांव की रहण आली थी। उसका अपणा पति तै तलाक हो गया था और वा अपणे दो बालकां नै भाई अपणा दम पै पाल रही थी। पूजा 32 साल की थी और पूजा का बड़ा बेटा 17 साल का और छोटा बेटा 14 साल का था। तो भाई पूजा अपणा घर का गुजारा खुद कमा के कर रही थी। तो भाई पूजा स्पा सेंटर में काम करया करती। स्पा सेंटर उसकी बड़ी बाण का था। भाई दो बाण थी, दोनों स्पा सेंटर में ये काम करया करती। इनका एक भाई था, यो भी गुड़गांव में ही काम करया करता। तो भाई जो पूजा है ना, मूल रूप तै उत्तराखंड की रहण आली थी। तो इसकी माँ बीमार होणे की वजह तै पूजा का भाई महीना 20 दिन में उत्तराखंड अपणा घरां गेड़ा लागता रहा करता, क्योंकि माँ बीमार थी तो संभालनी पड़या करती। तो भाई बस में आणा जाणा था, तो एक दिन बस में आंती आण उसकी मुलाकात एक छोरा तै हो जाए जिसकी उम्र 25 साल है। तो बोलचाल में यो ही पूछा जाया करे, "भाई आप कड़े जाओगे?" तो भाई न्यूए, "मैं गुड़गांव जाऊंगा।" "भाई मैं भी गुड़गांव जाऊंगी।" तो जो मुश्ताक नाम का लड़का था भाई, यो मुसलमान जाति तै, अर यो उठै गुड़गांव में रिक्शा चलाया करता, अर या भाई आड़ै अपणा स्पा सेंटर में काम करया करती। तो एक दूसरे तै बात होगी, "भई मैं भी गुड़गांव जाऊंगा, मैं भी गुड़गांव जाऊंगा।" तो मुश्ताक नै अपणा नाम पूजा तै भाई हिंदू बताया, यानी कि सुनील बता दिया कि भई मुर्गी जाल में फंसाणी है, तो के बेरा मुसलमान नाम लेणे तै एक मौका बहकाई में आवै या ना आवै। तो बोलचाल होगी एक दूसरे तै, भाई सफर कट गया, गुड़गांव आ पुगे, तो एक दूसरे का नंबर ले लिया, भाई जिब भी जरूरत पड़ेगी तो मैं ई रिक्शा की तो तेरे धोरै फोन कर लूंगी। तो धीरे धीरे जिब भी पूजा नै कोई काम पड़ता तो वा भाई मुश्ताक धोरै फोन कर लिया करती। तो धीरे धीरे भाई एक दूसरे तै जाण पहचाण ज्यादा होगी और बोलचाल इसी होगी कि या बोलचाल ना रह के प्यार में बदल गई। तो एक भाई थोड़ी, एक दो बार तो ये लुकमा छुपमा बे बाहर भीतर मिले, फेर भाई इननै फैसला कर लिया, इब आपां दोनों एक साथ रहेंगे लव इन रिलेशन में। भाई पूजा भाई सिंगल मदर थी, क्योंकि घर गृहस्थी में कहा सुनी तो हो जा, पर उम्र है तो भाई साथी तो कोई चाहिए। उम्र उसकी कुल में 32 साल थी। तो भाई दोनों ने मन बना लिया और एक साथ लव इन रिलेशन में पूजा के घरां ही रहण लागे। तो मुश्ताक नै सोची भई बढ़िया है, आच्छी तो रोटी पूई पाई मिलेंगी, और बाहर किराया पै रह था तो के भाई किराया देणा पड़ा था, तो दोनों धणी बीरां की ढाल कट्ठे रहण लागे। पूजा भी अपणे स्पा सेंटर में चली जा और यो भी अपणे रिक्शा पै चल्या जा। तो इस्से तरियां बोलचाल इनकी भाई चालती रही, 1-1.5 साल गाड़ी सुथरी चाली। फिर एक दिन पूजा थोड़ी तेज छोरी थी, भाई मैं देख लूंगी, मैं कर लूंगी, इस टाइप की। तो पूजा नै इस पर दबाव बनाया, भई आपां नै 1-1.5 साल हो गया साथ में रहती आणे, इब आपां नै ब्याह कर लेणा चाहिए। तो मुश्ताक इसनै मना नहीं कर सक्या कि भई पूजा थोड़ी तेज थी। तो मुश्ताक अर यो दोनों शादी कर ले हैं। भाई दोनुआं का आणा जाणा उत्तराखंड, दोनुआं के, भाई वो मुश्ताक भी उत्तराखंड का ही था और या भी थी। तो जिब भी इसकी माँ बीमार होया करती तो मुश्ताक नै कई बार या गेली ले जाया करती भाई रिक्शा में। अर भाई तो बीच में नू बेरा पड़ जाया करता, भाई यो सितारागढ़ गोरीखेड़ा गांव का था। तो यो भी एक दिन नू बोल्या, "ले भाई मैं घरां जा आऊं।" महीना 20 दिन में यो जाया ही करता। तो एक दिन यो इसा गया कि इसनै पूजा का फोन भी ठाणा कम कर दिया। अर भाई आण का तो कोई नाम ही नहीं, तो लिकड़ भी कदे कदे फोन ठा ले, लुकमा छुपमा बाहर भीतर जाके, क्योंकि जिब वो घरां गया तो उनका घरक्यां नै कही भई तेरा रिश्ता आया है। तो घरां उसनै भाई इस पूजा के बारे में बता नहीं राख्या था। तो मुसलमान था, तो मुसलमान छोरी तै उसका ब्याह हो गया। तो मुश्ताक भाई उठै दाऊं अपणी घर गृहस्थी में भई ब्याह करवा के अपणा सुथरी ढाल रहवै, क्योंकि पूजा तो दो बालकां की माँ, अर भाई 2-2.5 साल साथ रहती आण हो गए थे, तो एक दूसरे तै ये बोर हो गए थे। तो मुश्ताक नै मिल गई भाई नई नई बहू। तो इस चक्कर में मुश्ताक आण का क्यां खात्तर नाम ले था। तो इसनै पूजा नै नू आइडिया था भई यो कौन सा गांव का, सितारागढ़ी, भई क्यों जिब भी जाया करते तो वो जिक्र कर दिया करता भई मैं, भाई जिब 2-2.5 साल साथ में रहती आण हो जा है तो सारा पता फोन, भाई सारा पता का बेरा पट गया था भई फलाणा मेरा बाबू का नाम है, फलाणा मेरा गांव है। तो पूजा नै देखी भई यो तो बात भी कम कर गया, यो तो आण का भी नाम ना ले। तो पूजा उठै पुगै है मुश्ताक के घरां। तो जाके देखै है तो भाई गेट पै पूजा खड़ी, कुआड़ खोले तो साहब चौंक गया। अक भगतणी तो या आगी। तो पूजा ने कही, भाई या के बात? बोल्या, या कौन है? बोल्या, या मेरी घर आली। तो बोल्या, तन्ने ब्याह करवा लिया? तो पूजा चिपट गई कि भाई यो तो मेरे ते ब्याह करवा रहा है, और आड़ै आके इसने दूसरा क्यों ब्याह करवाया? तो पूजा ने हंगामा करया, तो आस पड़ोसियां ने समझाण की कोशिश करी, तो पूजा क्यां ने काबू आवे। तो फिर भाई पड़ोस पड़ोस में देख्या हंगामा, फिर उसके माँ बाबू ने ये चालते कर दिए, अब कित्ते जाओ, मेरा लेखा आड़े तै लिकड़ो। तो भाई पूजा का गेली गेली यो आ ज्या अर पूजा ने भळो ले, भई म्हारे के हो है। अक भाई धीरे धीरे उसने या बात भी मंजूर कर दी थी, क्योंकि प्यार करण लाग गी थी। भाई उसने बताई, भाई मैं सुनील नहीं मुश्ताक हूँ, भाई मन्ने तो तेरे तै लव सव था तो मैं मुसलमान नहीं बता सक्या, तो वा मंजूरी करती गई। तो धीरे धीरे या बात भी इसने मंजूर कर ली, भाई कोई बात नहीं। उसने बताई, म्हारा समाज में दो ब्याह हो जाया करें, अर या आड़े पड़ी रहगी, आप ही गुड़गांव रहा हाँ। तो अपनी गाड़ी नू ही चलती रही। पूजा ने भी सबर सा कर लिया, भाई कोई बात नहीं, भाई गुड़गांव इसका काम है, गुड़गांव मेरा रहना है, नू गाड़ी चाले जागी। पूजा भी क्योंकि प्यार करया करती, इसकी मुश्ताक की बातां में आ गई। तो फिर ये के करें, दोनों गुड़गांव आ जाए। तो भाई नॉर्मली हो जा 2-4 दिन में बात। फिर यो के करे, पूजा ने नू कह, चाल तन्ने घुमा ल्याऊं, क्यों तेरा दिमाग थोड़ा सेंटर में कोनी भाई, तन्ने देख्या एकदम भाई ब्याह शादी हो दूसरा, तो चाल तन्ने घुमा ल्याऊं। तो वो उसने अपनी भाण के ले जाए भळो के, जो कि उत्तराखंड में उसकी भाण ब्याह राखी थी। खटीमला को एक गांव बताया भई उठै। तो ये चले जा तो भाण के जावे, तो भाण ने बेरा भई पहले यो पूजा तै ब्याह कर रहा है, तो भाण अच्छी खातिरदारी करे है, भाई रोटी पानी बनावे है। पर दूसरे दिन पूजा ने वो नू कह, चाल तन्ने घुमा ल्याऊं। तो रोटी पानी खा के वो अपनी नणद के तै भाई एक गांव है उठै काली पुलिया, भाई जो भारत और नेपाल का बॉर्डर पर पड़े है। तो यो उठै उसने बको के भाई भळो के ले जा है। तो उठै एक पुल सा, एक नदी सी है जिसका नाम काली पुलिया है, उस पर ये दोनों बैठे और बैठे बैठे भाई पानी में पैर दे रही पूजा मस्ती में, भाई कोई बात न, जो सपने ले रही भाई दाऊं सुथरी ढाल, कोई बात, किमी फर्क पड़या ना घणा। हाँ, तो पैर पानी में, जिस तरह मुश्ताक भाई पूरी साजिश ताह रहा था वो, तो उसने पूजा के पीछे तै नाड़ पे चक्कू मारया। तो पूजा ने तो ऐ करी ना वह करी, क्योंकि उसने तो भय ही नहीं था, पूरा भरोसे पे या इसका साथ आ रही थी। तो सिर तै भाई धड़ तै सिर नाड़ अलग कर दी, नाड़ काट दी। नाड़ काट के भाई उसने जो उसका शरीर था वो लपेट के वो खाली इसी कोई सुनसान सी जगह थी भाई, नेपाल और जो भारत का बॉर्डर था उठै कोई घणी ही भीड़ भड़ाका का इलाका नहीं था। तो उसका जो शरीर था वो तो उठै गेर दिया और जो नाड़ थी वा पानी में बवा दी। तो कई दिन हो गए भाई, वो नॉर्मली अपने घरां आ गया भाई, गुड़गांव आया नहीं। तो उसकी भाण ने भी नू नहीं बेरा था भाई, या इस तरह लव मैरिज कर, भाई इनने शादी कर ली, उनका भाव तो ये इस तरह लव इन रिलेशन में रहे हैं। अभी चल रही है गाड़ी, शहरां में कौन इन बातां ने पूछे है भाई, कित गई, क्यूकर के, औरां ने कोई मतलब ए नहीं था भाई। वहाँ हफ्ता 10 दिन में उसका फोन फान बंद आया, उसकी भाण ने भी बेरा पाड़या क्यूकर की है जी। फिर किते फोन पता करके लिकाड़या गया, बेरा पट्या भई यो मुश्ताक का पता ठिकाना लिया जी। पुलिस धोरै बेरा करया भई नू नू मेरी भाण हफ्ता 10 दिन हो गए घरां ए कोनी। तो जी फिर इसके घरां जाया जा है, जो गोरी खेड़ा गांव है, तो मुश्ताक क्या ना अपना हाँ भरे पुलिस के आगे। वो तो गुमराह कोशिश करे भई, वा तो मेरे तै रूस गई थी, मैंने ब्याह कर लिया था, इस वजह तै म्हारी लड़ाई होगी थी, वा छोड़ के चली गई थी। वा आगली बात ना बतावे कि मैं उसने भळो के गेली भी ले आया था और वा मेरे साथ थी, भाई नाड़ तोड़ दी। पर पुलिस किसने बख्शे? दो चार डंडे उसका सुथरी ढाले मारे जा हैं तो मुश्ताक अपना आप पे मंजूर कर ली है अक भाई हाँ मन्ने मारी, क्योंकि वा मेरे तै भी दबाव बनावै थी भई मेरे साथ रह, भाई मैं उसतै दुखी हो लिया था, क्योंकि वो मुश्ताक कुल में 25 साल का था और उसका बेटा हो रहा 17-18 साल का। तो भाई चलो घर में लड़ाई दंगे हो जाए, कोशिश करो अपना ने पीट छेत के पहलड़ी जगह वा जा रहती, तो कोई घणा रोला होने की संभावना नहीं थी। इनका तो धर्म भी अलग था, तो विचार कुकर बने। तो इस वजह तै भाई नू लगा लो, एक दूसरा रिश्ता तो इतना एक भाई उम्र का भी इनमें बहुत डिफरेंस था भाई। छो छो में अपना घर तै तो लिकड़ जाए, बाद में देखो दूसरी शादी का इसका के अंजाम होया। जै या समाज के स्यामी शादी करती तो इतना भाई इसने इन बातां का सामना नहीं करना पड़ता, क्योंकि जो खंडवे आले दो चार जानते, निन्ने ते भी आनते भी छोरी कित गई, तो इतना दिक्कत नहीं आवे थी। भाई लव मैरिज करो तो भी थोड़ा सोच समझ के घरक्यां के आगे करो। इसने लुकमा ही लुकमा लव मैरिज कर ली थी। पहले तो या लव इन रिलेशन में रहा करती। तो राम राम जी, आप बताइयो इस बारे में आपकी के राय है?